तो गाना हमार वायरल भरे कावा खेसारी लाल के चेला है। दो लाइन गावत नहीं अच्छा लगे तो तनी आलाप हो तनी बढ़िया बजे हो तनी बजई हो लोग तो 1 मिनट पहले भैया के बधाई ना देनी हटे। आर्यन भैया के द्वार पायल बनी सन और छोट भाई की बड़ भाई हवन कौन आर्यन मिश्रा भैया प्रशांत भैया के प्रणाम बा हमार बाबा लोग के और बहुत खुशी मिलत हवे बाबा लोग के द्वार पे आके ना बाबा खराब नहीं तनी बजाई हो लोग के 1 मिनट रुक जाओ किया रे पूरा भोजपुरियन के दिल में बसावे नी किया रे पूरा भोजपुरियन के दिल में बसावे नी खेसारी लाल के चेला है खेसारी लेखा वाह किया रे कम पड़ जाए कुछ करी का बड़ाई बजाई हो लोग बोलो 1 2 1 2 3 भोजपुरियन के दिल में बसा गई पूरा भोजपुरियन के दिल में बसा गई पूरा भोजपुरियन के दिल में बसा गई खेसारी लाल के चेला है